एक गंद हो जाए है, जितना मर्जी बाहर लियो इसने। आजा, आजा, घबरावे ना। कड़े लेके जान लाग रहे हो, नू तो बता दो। अरे मेरे घर लेके जाऊंगा और कड़े लेके जाऊंगा, टेंशन क्यों ले रही है इतनी? कमर में और दर्द हो जाए मेरे तो। यो लागे तो मनदीप सा ही है, सा के, सै ए मनदीप यो। पर यो किसी छोरी ने गेली लेके जान लाग रहा है। अर घरां लेके जा सै इसने। ले, या बारी तो पाछे काढूंगी, पहला इसे ने देखूं जाके। कोई किमे कोनी कहंदा, अगर मैं मेरा दम पे ले आया हूँ नी, तो मैं संभालूंगा। तू टेंशन ना ले ज्यादा, जुकर मैं कहूँ, न्यू कह दिए कर, ठीक है? ठीक है। ये आपका घर है? हाँ, मेरा घर है। माँ, ए माँ। बेरा कोन्या, देख किसा तावळ तावळ में भीतर लेके जान लाग रहा है। चल बेटा, तेरा गेल गेल ही सूं मैं। बेशरम किते का, न्यू भी कोन्या भी घर ने कोई सै कोन्या, पूछ लूं, ताछ ल्यूं ना, बेरा कोन्या कौन है, कित की है या। माँ। माँ का बच्चा, कौन सै या? कित ते ल्याया इसने? माँ, मैं इसने पसंद करूँ हूँ। पसंद करे है? हाँ, मन्ने बताया कोनी तेरे ते पहला कदे, पर या आगी घर ते। आगी घर ते, के कहण लाग रहा सै तू? यो ही दिन देखण खातर इतने मुसीबतां ते, दुख तकलीफ देख के तेरे ते पाल पोस के बड़ा करया था के? अरे गाम राम ने पूछ के देख, तेरा बाबू मरे पाछे किस ढाल पाले सै तू? कुकर पढ़ाया मन्ने? फिर माँ, के बात होगी? अपने तो ब्याह करना ही था, ठीक है, अपने खर्चा भी कोनी लागेगा। अरे या भी ठीक है, गरीब घर की छोरी है। देख, के बोलण लाग रहा है, अर कितनी छाती चौड़ी करके बतावै सै, गरीब घर की छोरी सै। गरीब अमीर तो मन्ने कोई मतलब कोन्या, पर तेरी इस माँ के भी तो सपने होंगे किमे। गाम राम ने बेरा लागेगा कि फलाणे के छोरे ने, बेरा कोन्या कौन सै, कित की है, के जात बिरादरी है, कित ते भगा के ल्याया सै, के जवाब दूंगी? माँ, मैं तो कर ल्याया, इब जवाब देना तेरा हाथ में है, के जवाब देगी और के ना। और जा। चुप! आज तै पहले तन्ने कदे मेरे से इतनी ऊंची आवाज में बात भी ना करी, और आज तू जबान लड़ाण लाग रहा है, खाली इस खातर। माँ, जबान तो लड़ांदा कोनी, मैं तो कहूँ हूँ, ब्याह तो अपने करना ही था, बस ठीक है, या आगी और मेरे पसंद थी, तो के दिक्कत होगी इसमें? दिक्कत सारी सै, जड़े तै ल्याया है ना, उड़े छोड़ के आ इसने। माँ, मैं कोनी छोड़ के आऊँ, और ना मैं इसका बिना रह सकूँ ये। तू बता मन्ने, यो तो माणस है, इसकी तो चाल जाएगी, पर तू, तेरे थोड़ी बहुत भी शर्म लिहाज कोन्या के? माँ, तू इसने किमे ना कह, जो तन्ने कहना मेरे ते कह दे। शाबाश बेटा, यो दिन देखना बाकी रह रहा था। तू काल की आइडिया, इसका 4 दिन का प्यार खातर अपनी माँ का 20 साल का प्यार भूल गया। माँ, मैं कद भूलण लाग रहा हूँ तेरा प्यार? पर मैं न्यू कहूँ तू इसने अपना ले, के बात होगी, या भी गरीब घर की छोरी है और मैं ले आया, मैं इसने पसंद करूँ तो के दिक्कत होगी? बस मेरी बात सुन ले, एक तेरे लाख तक कोनी रहवै या। बस तेरी माँ की खुशी चाहवै है ना, तो भेज दे इसने उरे तै। माँ, तू बेटा की खुशी कोनी चाहती? जब तन्ने बेटा की खुशी का बारे में फिक्र कोनी, तो मन्ने माँ की खुशी के के फिक्र है? या तो आड़े रहोगी माँ। आप मेरे खातर अपनी माँ ते क्यों लड़न लाग रहे हो? तू घणी टेंशन ना ले, मैंने कह दिया नी, तू चिंता ना कर, ठीक है? ले आया हूँ नी मेरे दम पे, मैं संभालूंगा। तेरा यो आखिरी फैसला सै ना? माँ, मेरा तो आखिरी फैसला है यो। ठीक सै, मैं भी देखूँ हूँ इस घर में या कैक दिन रहवै है। मन्ने भी संतोष कह दिया है। माँ, और सारी चीज बर्दाश्त कर सकूं, पर इसके ऊपर आंगली उठाने ते पहला 100 बार सोच लिए। सोच रखी है मन्ने। चल। हे भगवान, के करया इसने यो? अरे यो कदम उठाण ते पहला दो घड़ी अपनी माँ के बारे में ही सोच लेंदा। अरे मन्ने भी तो ब्याहणा ध्याणा था यो। अर जै इसी किमे बात थी तो मेरा मुंह माथा फूक देंदा कि मैंने किमे रात घालूं। अर इब यो गाम राम भी जीण कोनी देगा। कौन से जन्मां के बदले लेण लाग रहा सै यो? ले, पानी पी, और घणी ना सोचे। मैं आप तै कहूँ थी नी कि आपके घर के कोनी माने, फिर भी आपने मेरे गेल धक्का करया। अब देखो, आप खुद अपनी माँ तै लड़न लाग रहे हो। अच्छा, फिर तन्ने न्यू छोड़ दूं, हैं? उस हाल में छोड़ दूं तन्ने? तू घणी चिंता ना करे, मैंने कह दिया नी। और रही बात मेरी माँ की, मेरी माँ है ना, ऊपर तै कुछ और है और भीतर तै कुछ और है, ठीक है? मेरी माँ के मैं एक ए हूँ, और मेरी माँ हमेशा मेरी जिद का आगे झुकी है, और या जिद भी मेरी माँ ने पूरी करनी पड़ेगी। फिर भी मेरी वजह तै आप अपनी जिंदगी क्यों खराब करो हो? मैं जिंदगी कद खराब करण लाग रहा हूँ अपनी? तू आ तो गई मेरी जिंदगी में और मन्नै खींच गई है। मेरे आणे तै माँ बेटा के बीच में लड़ाई हो रही है और मैं सब देखण लाग रही हूँ, सब कुछ मेरी वजह तै होण लाग रहा है। अरे शुरू शुरू में तो कोई भी घरां आवेगा तो यार न्यू सोचेगा, तन्नै बेरा है, माँ भी अपनी जगह सही है भाई, न्यू भाज के ब्याह करना अच्छी बात तो कोनी, लोगां तै के जवाब देवेगी वा। पर मन्नै बेरा है, मेरी माँ इतनी कोनी सख्त जितनी लागे है तन्नै, ठीक है? वा अपनी खुशी में खुश रहेगी। अर तू बस माँ की तू सेवा कर, उन्हें चाय पाणी दे, उन्हें रोटी दे, वा आपे समझ जाएगी तन्नै, ठीक है? देख ले, तेरा लाल यो के गुल खिलाण लाग रहा सै। पहले तो तू छोड़ के चल्या गया, ऊपर तै भी यो खून पीण लाग रहा है। जे गाम राम नै किसे नै बेरा लाग गया तो किसे नै के मुंह दिखाऊंगी? इस तै अच्छा तो अपणे गेल ए ले जांदा। कितनी मुश्किलां तै पाल पोस के बड्डा करया था मन्नै यो। किसे नै मुंह दिखाण जोगी कोन्या छोड़ी। माँ, चाय पी लो, आप खातर चाय ले आई हूँ मैं। न्यू कर, जेर ल्या दे मन्नै, वो ठीक रहेगा। मेरा छोरा तो तन्नै बस में कर ए लिया। बेरा कोन्या इसा के घोल के प्याया उस ताईं, जो एक दिन में बदल गया वो। अर इब तू न्यू चाहवै सै के मैं भी तेरे बस में हो जाऊं, पर मैं यो होण कोन्या दूं। ना माँ, आप गलत सोचो हो, मन्नै इसा कुछ भी कोनी करया। पहली बात तो मैं तेरी कोई माँ मूँ कोन्या, आई समझ में? मेरे तै माँ कहण की कोई जरूरत ना है, माँ सिर्फ मेरे बेटे की सूं मैं। ले जा तेरी इस चाह नै, मैं ना तेरा हाथ का पाणी भी कोन्या पीऊं, तू चाह की बात करे है। ना मजबूर करे कि मेरा हाथ उठ जाए तेरे पे। अपणे काम तै मतलब रख्या कर। माँ, आपका पूरा हक है मन्नै मारण का, पीटण का, आपके जो मन में है वो कर ल्यो, पर मन्नै एक मौका दे द्यो। के चाहवै सै तू? मर जाऊं मैं किमे खा पी के? माँ बेटा कदे ना ऊंची आवाज में बात कोन्या करी। आज म्हारे माँ बेटा के बीच में दरार आ गई सिर्फ तेरी वजह तै। कलमुही किते की। अपणे घर के बारे में तो कोनी सोचा, कम से कम म्हारी इज्जत के बारे में सोच लेंदी। गाम राम में इज्जत सै म्हारी। उठा के डोबरा रिया आई, मेरे आगे पीछे हांडण की कोई जरूरत ना है। हाथ पांव सलामत है मेरे, आप्पे करके खा ल्यूंगी। इब खड़ी खड़ी अड़ै के सुणन लाग रही है? के मार के मानैगी मन्नै? इसका के खोट काढूं, कमी तो मेरे बेटे की सै नै, जो बेरा कोन्या कौण है, किते की है, के खानदान सै, कोई जात बिरादरी का ही को बेरा नै, ल्या के बिठा दिया अड़ै छाती पे बोझ। पर रहण तो मैं भी कोन्या दूं, किमे ना किमे तो तरकीब लगाणी ए पड़ेगी। देखूं दिखाई, कै एक दिन मेरे आगे रह सकै है या। हे भगवान, तन्नै मेरी इतनी माड़ी किस्मत क्यों बणाई? मैं तो किते जोगी कोनी रही, ना घर की ना घाट की। एक ए उम्मीद थी कि ये माँ मान जाएगी, पर वो भी अब पूरी होती कोनी दिख रही मन्नै तो। मन्नै कोनी लागता कि माँ कदे भी मानेगी। बबीता, ओए, खड़ी हो। मैं तन्नै भीतर बिठा गया यार, तू आड़ै बैठी है बारणा में। हैं? लोग के सोचेंगे? आड़ै बैठ के रोण लाग रही, के बात होगी? माँ नै किमे कह्या है? चाह देण गई थी माँ नै, खूब सुणाई मेरे तै। मैं आपनै कहण लाग रही हूँ बार बार, मन्नै जाण द्यो। मेरी किस्मत में जो लिख्या वो तो होके ही रहूगा। तेरे तै के कह्या मन्नै? हैं? दो चार बात कह दी तो के बात होगी? सुणनी पड़्या करै है। वा भी दुखी है। जिस हिसाब तै आपनै ब्याह करया है ना, वो कुकर एक्सेप्ट कर ले एकदम। टाइम तो लागेगा ना यार। अरे कोई ना, मैं समझाऊंगा माँ नै, तू चिंता ना कर, ठीक है? अर चल, तेरे खातर ठंडा ले आया हूँ अर ये सब्जी ले आया, ठीक है? ले पकड़, चल, लोगां नै ना दिखा। माँ, ए माँ। हाँ। अड़ै क्यां तै पड़ी है बता बटोड़िया में? और के करूँ तो, घर में तो जगह सै कोनी आई मन्नै। क्यां तै कोनी माँ घर में जगह? कोन्या भाई, औलाद जिब अपणे मन की करण लाग ज्या है ना, माँ नै तो किमे समझै ही कोन्या। फेर राड़ तै बाड़ आच्छी है, उड़ै रहूंगी घर में, तो उस काले मुंह आली नै देख देख के जी जळ्या जा है मेरा। मन्नै वा एक फूटी आंख ना सुहांदी। माँ, तू क्यूँ बोली बोली बात करण लाग रही है? तन्नै तेरा बेटा की खुशी कोनी दिखदी? तेरी जिद मेरी खुशी तै बढ़कै होगी आज। अच्छा, खुशी की बात अर तू मेरे आगे करण लाग रहा है। बचपन तै लेके आज तक तेरी हर छोटी तै छोटी, हर बड़ी तै बड़ी, हर बात पुगाई है मन्नै। और आज तन्नै लुगाई तै बढ़कर किमे अच्छा कोनी लगता, या माँ भी कोन्या दिखदी। अरे कम से कम नू तो सोच लेंदा कि तेरे बाप के मरे पाछे किन हालातां में पाल पोस के बड्डा करया था मन्नै, के के दुख देखे हैं, सारी तेरी खुशी खातर। बेटा वाह, आज तू खुशी की बात कर रहा है। कोई ना, टाइम टाइम की बात सै। माँ, जे मन्नै तेरी फिकर ना होंदी तो मैं आऊँ कोनी यार उरे। मैं तन्नै लेण खातर आया हूँ। मेरी भी आत्मा बळै है जद तू न्यू बिटोड़िया में खाट लेके पड़े है। सुथरा लागूंगा के मैं? लोग के के कहेंगे मेरे बारे में? हाँ, जे इतनी ए सोचे है ना, तो तेरी माँ जो कहण लाग रही है, वा बात मानदा क्यों कोन्या? जिस तै ल्याया था इसनै, उड़ै छोड़ आ नै। माँ, मेरी भी मजबूरी है, न्यू सोच ले, टेम आए पै तन्नै बताऊंगा, मैं इसनै कोनी छोड़ के आ सकदा। इसी के मजबूरी होगी जो अपनी माँ आगे कोन्या बता सकै नै? अरे, जो छोटी तै छोटी बात भी, चाहे अच्छी हो माड़ी हो, भाज के आके अपनी माँ आगे बताया करदा। आज के ऐसा जुल्म हो गया, कौन सी बिजली पड़गी जो तन्नै सारी बात उसकी माननी है? पर सही कही है किसे नै, जिब लालच आली आ जाए है ना गेल नै, तो कौन माँ, कौन बहन, कौन बाप, सब पराए हो जाए हैं। माँ, सारी बातां छोड़, मैं तन्नै लेण खातर आया हूँ। अर चल घरां, रोटी खा ले खड़ी होकर, चल। मैं कोन्या जाऊँ, बता दी नै, वा उस घर में रहेगी ना, उतना मेरा कोन्या जी करदा नै। माँ, चाल नी तू, आजा। देख, जिद करण लाग रहा है। मेरे कहे तै चल, खड़ी हो। चल, तेरे कहे तै। चल। के एक दिन नू लेके जागा तू, अपनी जिद पुगांदा रहिए। कोई बात ना, चाल तू। नू बेरा सै ना, मेरी जिद के आगे तो माँ झुकेगी, उसे का फायदा उठावे तू। माँ, रोटी खा ल्यो। मन्नै कही थी तेरे तै मेरे खातर रोटी लेके आ, हैं? कै बार मना कर दी, तेरे समझ में कोनी आती के इतनी सी बात? माँ, आपने खाई कोनी है रोटी, खा ल्यो नी। मैं भूखी मरदी मर जाऊंगी, पर तेरे हाथ का पाणी भी ना पीऊं, तू रोटी की बात करण लाग रही। ए माँ, क्यों घमंड करण लाग रही है? क्यां का घमंड करण लाग रही है तू? मन्नै क्यां का ही घमंड कोन्या, ठीक सै, ना घमंड करया अर ना मन्नै घमंड आवै। तो अगली रोटी ले आई तो खा क्यों ले नी? क्यों? मन्नै इसते पीले दिए थे, वे मेरे खातर रोटी पो के ल्या? हाथ पाँव दोनों सलामत सै मेरे, पो के खा ल्यूंगी। तो पो के भी तो कोनी खांदी तू, हैं? मन्नै भूख लागेगी ना, जिब आपे खा ल्यूंगी। थारे दोनों की मिन्नतां कोन्या करूं, भाई मन्नै रोटी सेक के ल्या के द्यो। इसके इतनी सी बात कोन्या समझ में आवै। सवेरे की भूखी रही तू, कदे तू प्लाट में बैठ जी है, कदे तू बिटोड़ा में बैठ जी है, कोई सिस्टम थोड़ी है माँ। तेरा घर है, तू घर में रह के रोटी क्यों खा ले नी? कोन्या खाऊं, एक तै लाख तै कोन्या खाऊं, जितना या रहेगी इस घर में। छोटी सी बात है, ना या समझे ना तू समझे। या कड़े जाओगी माँ, न्यू बता दे। जड़े तै आई थी उड़े चली जा, घर बार कोन्या इसका। घर बार है, पर न्यू कुकर बग जाई वे, ते ल्या राखी है ब्याह के। इसे ब्याह नै कोई कोन्या मानता, न्यू तो हर दूसरा माणस कर ले ब्याह। गुड्डा गुड्डियां का खेल सै, हाथ पकड़ के ले आए, हो लिया ब्याह। तो भी रोटी ले आई है, खा ले आ। कोन्या खाती मैं। एक रोटी तो खा ल्यो माँ। मन्नै कह दी ना, एक तो माँ ना कह्या कर। तो और के कहवै माँ तन्नै? मन्नै किमे कहण की जरूरत कोन्या। तेरे छोरा की बहू है। असल में तो मेरे आगे ही ना आवै या, मेरे तै बोले ही ना। घर में रहोगी तो बोले भी गी। क्यों बोलेगी? कोई जरूरी कोन्या। जा। कोनी खांदी तो कोनी खांदी, कोई इलाज कोनी इस चीज का। इलाज सै क्यों कोन्या? सै, तू मानै जिब नै। माँ, माणसां की तरियां समझा के देख ली, समझण तू लाग रही कोनी। सवेरे का तेरे आगे रोण लाग रही हूँ। मैं तेरी माँ सूं, मन्नै जन्म दे राख्या तेरे ताईं, मेरा बाप बणन की कोशिश ना करै। मैं तो क्यां ना बाप बणूं था माँ, मैं तो न्यू समझाण लाग रह्या हूँ कि हाँ, बेचारी गरीब घर की है, न्यू कह खा ले तू भी, अर इसनै भी खाण दे, अर मैं भी सुख तै कमा ल्यूं। तो इसनै कौन नाटै सै? पेट भर के सोवै है। आई जिब का लाग रह्या तू, कदे किमे ल्या के द्या है, कदे किमे ल्या के द्या है। या भूखी सै? ल्याण नै तो के ल्याया माँ, एक कोल्ड ड्रिंक की बोतल ल्याया था। मेरे भलाई तो जूस ल्या के प्या, मन्नै कोई मतलब कोन्या। तेरे तै देवां देवां, तन्नै पी कोनी, इब के इलाज है उस चीज का तो? बस ठीक सै, बता दी नै, इसनै नू कह दे मेरे आंखां आगे ना आवै, मन्नै कोन्या सुहांदी या। भूखी तो कोनी देखी जाए माँ, ठीक है, रोटी तो पोवेगी अर तन्नै खाणी पड़ेगी। क्यों खाणी पड़ेगी? कोई जबरदस्ती कोन्या। बेरा कोन्या कौन सी घड़ी थी वा जो या पल्लै पड़ी थी, कड़ै मिलगी इसनै, के है अर के नहीं, बतांदा भी तो किम्मै कोन्या। जी नै फाड़ा करके छोड़ दिया आड़ै। हरेक वो पेंडा छुटवा के आप तो जांदा रह्या, अर बेरा था आगे चाल के ये दिन देखणे हैं, भुगतेगी जाणी रांड आप्पे, अर भुगतण लाग रही सूं। इब तो किमे न किमे राह घाट मन्नै ही करनी पड़ेगी, नू तो काम चालै कोन्या। सोचूं तो नू थी, चली जाएगी आपे, पर नू लागे है, घी सीधी उंगली तै निकले कोन्या, उंगली टेढ़ी करनी पड़ेगी इब तो। अपना आला जलवा दिखाणा पड़ेगा इसतै। इस काम ने तो छोड़ दे, सारा दिन काम करे जाओगी, थक कोन जाओगी? सवेरे लागे है अर सांझ हो जी है, मन्ने तो टाइम देंदी ए कोन तू कइयां। तो इस घर में मैं हूँ तो काम कौन करेगा? मेरे होंदे हणी माँ काम करे तो अच्छा लागे कोई? मैं न्यू कोन कहंदा तू माँ पे काम करवा, पर मैं तो न्यू कहूँ थोड़ी घणी देर बैठ भी जाया कर। मैं जद भी देखूँ, आऊँ जद भी काम करदी पावे, जाऊँ जद भी काम करदी पावे। तो के बात होगी, काम करूंगी तो ठीक है, जी लाग्या रहोगा, खाली बैठे तो सोचे होवे है बस। अच्छा, तेरे खातर किमे ल्याणा है के खाण ने? न्यू बता, मैं जाण लाग रहा हूँ बाजार में। देख, इसा मीठा मीठा बतलाण लाग रहा है। बेरा ना इसा के घोल के प्या दिया छोरे ताई, जो इसके सिवा इसने किमे दिखदा ही कोन्या। सारी हाण बस इसने या ही दिखा है। मन्ने तो रहण द्यो, माँ ने पूछ ल्यो किमे खाण का जी करे तो, अर थोड़ा टाइम माँ खातर निकालो इब। माँ ने ही पूछ ल्यूंगा किमे ल्याणा है तो, ठीक है? ठीक है, माँ ने ही पूछ लियो। हाँ ठीक है, रोटी दे दिए, कदे तो मानेगी, कदे तो खावेगी। कोई बात नहीं, रोटी दे दूंगी, चिंता ना करो। ठीक है। ठीक है, ध्यान तै जाइयो। ठीक। माँ। हाँ। तेरे खातर किमे ल्याणा है के, बाजार में जाऊंगा? हाँ बेटा, ल्याणा तो सै। के ल्याणा माँ? जेवड़ा ले आइए। जेवड़ा? हाँ। के करेगी जेवड़ा का? फांसी खाऊंगी। तेरा रोला कोन मुके माँ, तेरे तै कितना ही समझा ले, तने कोन चाहिए किमे, तू लेवे स्वाद फ्री के। हाँ, मैं ही ल्यूँ सूं स्वाद तो, और तो कोई लेंदा ही कोन्या। आप के करण लाग रहा वो कोन्या दिखदी। कदे भी सीधा माथा बात कोनी करदी तू। काम करे है ना तू सीधे माथे बात करण आले, अपना काम तै मतलब रख्या करो ना। ले, ये तो गया, ये मौका सै, इसकी क्लास तो लगाणी ही पड़ेगी। ए महारानी, माँ। छोड़ इसने। अर नू बता मने, उरे ते जाण का के लेगी तू? माँ, बाल दुखे हैं, छोड़ियो। अरे दुखा है, जिबे तो पकड़े सै मने, मने बेरा था, नू तू मानने कोन्या, मेरे लिए पर मने आणा पड़ेगा, और तने मजबूर कर दी। बता, कद जाएगी उरे ते? माँ, क्यों करो आप ऐसा? छोड़ दो मने। छोड़ दूंगी, पहले मने नू बता दे, बस इतनी सी तो बात पूछूं हूँ। चली जा ना उरे ते, क्यों कोन्या जांदी तू मेरा छोरा का पेंडा छोड़ के? अरे बदशक्ली, कम से कम अपना ये थोबड़ा तो देख लेंदी। कड़े तू, अर कड़े मेरे हीरे बरगी औलाद, हैं? उसके बराबर में भी खरी सुथरी कोन्या लागती तू। अरे के सपने थे मेरे, सुथरी सी बहू ल्याऊंगी। देख, धन दौलत का लोभ कोन्या मने, भगवान का दिया सब किमे है, पर बहू तो सुथरी हो। बोलेगी, देख, या तो उरे तै चुपचुपाली बिक जा, नहीं तो मेरे तै बुरा कोई ना जाणिए। इब तो ना, या शुरुआत है, आगे के बेरा ना मैं के के कर सकूं हूँ तेरे गेली। तो भलाई से मैं चली जा अड़े तै, फायदे में रहेगी ना, खून फूका मेरा। अर मेरा छोरा तो भोला ढाला सै, जो तेरे बरगी रांड की बातां में आ गया, पर मैं कोन्या आऊँ ना, तो तू मन्ने बस में कर सके, जिस ढाल मेरा बेटा कर राख्या है। आई समझ में तेरे? अरे बदशिकली, कम से कम अपने माँ बाप के बारे में सोच लेंदी। उनने जिब बेरा लाग्या होगा तो म्हारी छोरी भाजगी, के बीती होगी उन पे। अरे मेरा तो बेटा सै, फेर भी मन्ने इतना दुख होण लाग रहा है। हाँ, जिस घर की बेटी भाग जाया करे है ना, उन माँ बाप का कोई जीणा कोनी होया करे है। बेशर्म, ये मगरमच्छ आले आंसू मेरे आगे ना बहावे। मन्ने जवाब दे दे, उरे तै जावेगी कोन्या? हैं? कोनी जा रही तू? माँ। कोन जावे? हैं? बता मन्ने। ना करो ऐसा माँ। बस। मजबूरी है मेरी। मजबूरी, मजबूरी, ये सब बहाने होवे हैं। आई समझ में? मैं सारी ढाल जाणू हूँ। जो तेरे वर्गी लुगाई होवे ना, उनके ये त्रिया चरित्र होवे हैं माणसां ने फंसाण के, जो तन्ने करके मेरा छोरा फंसाया है। और कान खोल के मेरी बात सुन ले, जे मेरे छोरा आगे जिक्रा कर दिया है कि मैं तेरे गेली के करया है, तो फिर देख लिए, उसने तो रोज काम पर जाणा ही जाणा है, और तन्ने जिंदी ने धरती में गाड़ दूंगी। ठीक है ना? ये फैसला तेरे हाथ में है। तन्ने ये चार दिन की जिंदगी जीणी सै या मरणा है, सोच लिए। हे भगवान, किस तिराहे पे खड़ी कर दी मैं। ना तो कुछ बता सकती, ना अड़े ते जा सकती। मैं करूँ तो के करूँ? कपड़े घणे हो गए, धो ही ल्यूँ इन्हें। छोड़ इन्हें, उरा। माँ, के बात हो, के बात पड़ जांदी ना तो ठीक था, मुंह फुट्टा री बने, किसे ने मुंह दिखाण जोगी कोनी रहे। और फेर ना मेरा छोरा राखा अर तने। नू बता, के करे थी इस मशीन गेली? कपड़े धोऊंगी माँ। क्यों? ले राखी है तने? घणे हो रहे हैं तो मैंने सोचा आपके धो दूं, इनके धो दूं। ना, मेरे धोण की जरूरत कोन्या। ठीक सै, जिब मैंने मना कर राख्या है, तेरी हिम्मत कुकर होई इसका हाथ लगाण की, हैं? हैं? नू बता मने, जाओगी कोन जाओ उरे तै? माँ। के माँ? हैं? समझ में ना आती तने? कही थी ना मने, मने मजबूर ना करे, कि मैं अपना असली विकराल रूप ले लूं। हैं? बता मने, जान क्यों कोनी तू मने? जान क्यों कोनी तू मने, हैं? बता कद जाओगी अर तै? हैं? बोलेगी? हैं? अरे तेरी हिम्मत कुकर होई किसे भी सामान का हाथ लगाण की? पीसे लाग रहे हैं। मेरा छोरा ना दिन रात कमावा है, कोई दिन देखदा अर कोई रात, जिब जाके ये सामान आवा है। अरे ये चलान लाग रही तू। हाथ तो धो दूंगी माँ। बिजली का बिल कौन भरेगा? हाथ तो धो दूंगी। कौन भरेगा? हैं? हाथ तो धो दूंगी। हाँ, अरे मेरे लत्तां को तो हाथ लगाने की जरूरत कोन्या है। जिब मने तेरे इन गंदे हाथां तै किमे अच्छा कोन्या लागता, तो क्यों तू करया करे है? क्यों मेरा खून फूकण लाग रही सै? चली जा ने। क्यों माँ, क्यों अच्छा कोन लगता आपने मेरे हाथ का कुछ? ऐसा के है? जी तो ऐसा करे ना, तेरा एक के मैं मुंह फोड़ दूं, पर करूं के? यो काम भी कोन्या कर सकदी ने। अगर जे किते निशान भी पड़ गए तो मेरा छोरा सीधा पूछेगा ना, हैं? चली जा, इब भी टाइम सै, मौका पड़्या है तेरे धोरे। माँ, आप अपने बेटे ते इतना प्यार करो, तो मान क्यों कोनी जांदे? करूँ, मेरे बेटे की बराबरी करेगी तू? मेरे बेटे की बराबरी करेगी? 9 महीने इस कोख में रखा है, बड़े मुसीबतां ते पाल पोस के बड्डा करया मैंने वो, हैं? पर तेरे वर्गी के जाणे है, जे कम से कम नू सोच लेंदी मेरा माँ बाप पे के बीतेगी, पर ना, इज्जत बेइज्जती का तो कोई ख्याल सै ही कोन्या। अपनी तो बेइज्जती करवावा करवावा, पूरा गाम राम थू थू करन लाग रहा है। मेरी के गलती है माँ इन सब में? अच्छा, जबान भी लड़ानी आवत ना, के गलती है? गलती तेरी या सै, तो मेरे छोरे ने फंसा के और तू इस घर में आई। देख, तेरे थोबड़ा मने कतई पसंद कोन्या। मैं मेरी पसंद की बहू ल्याऊंगी, ठीक सै ना? और चली जा, खून पी के धर दिया इसने। ले, लाग तो रही सै मेरी बेटी, नू तो या जा कोन्या। हर मौका पड़्या आज, ना तो छोरा घर नै सै, अर दोपहरे का टाइम सै, कोई बाहर नै भी कोन्या। इसका काम तमाम कर दूँ हूँ, सड़ नै काट दूंगी मार मुर के। माँ? हाँ बेटा, के बात? के करे थी इस कसी का? ले बेटा, तेरे तो पावड़ा की कह राखी है, वो तो तू ले आया कोनी। वो भैंस गोबर कर दे, उड़ै कीचड़ दे सारा। कोई बात ना माँ, इन्हें छोड़, साइड में धर और फटाफट मेरे गेल। के बात, कुकर सांसम सांस हो रहा है? बाद में बताऊंगा, तू चाल। अरे क्या बात होगी, बात तो बता दे। घर संभाल लिए। ले उतरो। आजा बेटा। बस माँ, माड़ा मन ना करे। बस, बस, चुप हो जा। बबीता, बैठ माँ। आ गए आप? आ गया। ये तो बता दो, कड़े गई थी, कड़े नहीं, कुछ भी कोनी बताया। पानी पूनी तो पिया दे, के बताऊं? अब मेरे कितनी चिंता हो रही थी। पहले बात बताओ, पानी तो मैं पिया दूंगी। बेबे इस दुनिया में कोन रही। किसी बात करो? दिक्कत थी उसके। और बस, इब रो ना, इस छोरे ने किमे कोन बेरा कोई बात का, इसने ना बताओ फालतू। बेटा, बेरा तो सब किमे है, पढ़न लिखन आला बालक, क्यां तै बेरा कोन्या इसने, सारी समझ सै। बस किमे बोलदा नहीं तो क्या हो गया? अरे मेरे बेटे का के कसूर था बता? इस भगवान ने इतनी माड़ी क्यों करी? क्यों मेरी बेटी टाइम ते पहला बुला ली उसने? तू भीतर लेके जा इस छोरे ने। बस माँ, जो हो गया सो हो गया, आप चिंता ना करो। कोई ना, छोरा ने भीतर। अच्छे से ध्यान रखूंगी। आजा बेटा। अरे माँ, कोई बात ना, भगवान ने जो करना था वो कर दिया। अर तन्ने तो बेरा ही है, बेबे कै दिक्कत थी, अर वा तो सुखी पाई ऊपर जाके। भगवान ने जदे बुलाई है, ना तो बेचारी दुखी रहा करदी, वा तो रात ने भी कोनी सोण पाया करदी, वो कैंसर का चक्कर में। सही कहन लाग रहा बेटा, नू देखे तो सुखे पागी। सारी हाण मेरी बेटी रोंदी रहा करदी, माँ, मैं बचूं कोन्या, कितनी दवाई दुआ ले, पर नू के बेरा था इतने जल्दी ये चली जाएगी। यो फूल सा बालक किसके सहारे जीवेगा इब? कोई ना माँ, हम हाँ इब्बे, चिंता ना कर तू, ठीक? बस, बस रोवे ना, चुप हो जा। खा, खा फटाफट, बड़ा मुंह करके, और भूखा ना रहा कर। जब भी भूख लागे नी, मन्ने बता दिया कर। खेलण के चक्कर में खाण का तो ध्यान कोन रखे तू। खा। ले, तेरा मुंह धोऊंगी बढ़िया तरिया। छोरा बेरा ना पड़े। सुथरा बन के रहा कर, ठीक है? भुंडे कपड़े ना पहरया कर। देख, खामखा ही चिंता करदी रहूं मैं तो। जिब नू बेरा है, या इसकी माँ तै भी घणा ख्याल राखे है। फिर बस, अच्छी बावली हो रही सूं। संतोष, ये मिंकू की चिंता तो तू छोड़ दे, उसने उसकी दूसरी माँ मिल गई है। भगवान ने खुश राखिए इसने। धीरे धीरे मारना है, ठीक है बेटा? पकड़, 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 पकड़। दौड़ावे बहुत है तू मन्ने, आगे आ थोड़ा। ओ ले। देख, मिंकू अपनी मामी गेली कितना खुश है। नू लागदा ही कोन्या के बेबे इसकी माँ गई है इसने छोड़ के। यो तो इसे में अपनी माँ देखण लाग रहा सै। कितना ध्यान रखे इसका, इतना तो शायद इसकी माँ ने अर मैं ध्यान ना रख सकूँ, अर जितना या इसका ध्यान रखण लाग रही। बस, नू ही हंसदा खेलदा रहे यो, है इसके सेती या। मारियो राम, अरे तेरी तो उड़ा दिया तैं तो। ले। मिंकू, बेटा, नू कहूँ थी, कई दिन हो गए, सारा दिन घरां ही घरां रहवा है, बोर हो गया होगा। चल, तन्ने झील में हंडा ल्याऊँ। ना नानी, मैं तो मेरी मम्मी के लाड़ी चिड़ी बल्ला खेलूंगा। अच्छा, हाँ। अड़े खेलेगा? हाँ। कोन्या चलदा? ना। चलो, ठीक सै, तेरी खुशी में मेरी खुशी है। ले वो चिड़ी लिया फिर। बेटा, एक बार बाद में खेलिए, पहले तेरी मम्मी ते मैं किमे बात कर लूं। बबीता, आजा। रुक बेटा, आऊं मैं 2 मिनट। बैठ। के बात है माँ? बात बेटा, बतांदे नी भी शर्म आवै सै। खुद ने अपने आप ते ही है ना, नफरत सी होगी कि मन्ने बेरा ना के सोच के तेरे गेली किसा किसा व्यवहार करया है, के के सुणाया है। सारी हाण नू ही सोच्या करदी, कौन सी जात बिरादरी की सै, कड़े की है, कुकर है, बेरा कोन्या किस ढाल मेरे छोरे गेली आगी। मन्ने बिल्कुल भी तेरी कदर कोन्या करी। पर मैं या बात भूल गई थी कि इंसानियत सब तै बड़ी होवै है। जो तन्ने निभाई सै, जो मन्ने तेरे गेली करया ना, जे तू चाहंदी तो उसका बदला इस छोरे गेल काढ़ सकै थी, पर ना, तन्ने ऐसा कुछ कोनी करया। एक माँ तै भी बढ़कर फर्ज निभाया अपना। बेटा, हो सकै तो अपनी इस माँ ने माफ कर दिए। माँ, माफी ना मांगो आप, आप तो माँ हो। अच्छा भला बुरा कहण का पूरा हक है आपने। बेटा, ये तू कोन्या, तेरे घर क्यां ने जो संस्कार दे राखे सै ना, वे बोले हैं। पर बेटा देख, तू मन्ने माँ समझे है ना, तो मेरी एक बात का सच सच्ची जवाब देवेगी। जो भी बात है, सच सच बताओगी मेरे तै। हाँ माँ, पूछो। तू मनदीप तै कद मिली थी, कड़ै मिली थी, कै सालों तै थारा चक्कर चालै था? इसी बात किमे थी तो मनदीप ने मेरे तै बताई क्यों कोन्या? सीधा तन्ने घरां ही लेके आ गया। अर मैं बेरा कोन्या के के सुणा गई तेरे ताई। बेटा, उस तै किमे पूछूं, जिब वो भी नू कह्या करदा, मेरी मजबूरी है, टाइम आण पे बता दूंगा। अर तै भी न्यू कह्या करदी। आज वा मजबूरी जाणना चाहूँ बेटा मैं। मेरी छाती पे बहुत घणा बड्डा बोझ सै यो। उतार दे बेटा इस बोझ नै। माँ, मैं आपने सब सच बताऊंगी। मेरा और आपके बेटे का कोई चक्कर कोनी चाल्या करता। कोई चक्कर कोनी? ना माँ, मैं तो बस अपनी जान बचांदी उड़ै बणी में छिप के बैठी थी। हे भगवान, के करूं मैं, कड़ै जाऊं? लाग्गै तो जंगल सा ही है और कोई दिखदा भी कोनी आड़ै। छुपदी छुपांदी अपनी जान बचांदी आड़ै तक तो आ गई। आड़ै तै कड़ै जाऊं मैं? अरे, पाणी तो लग गया। अरे, रोण की आवाज करता हो? हैं? ये लुगाई? आप कौन हो जी? अर उरे क्यां तै रोण लाग रहे हो बैठ के? हैं? के बात होगी? ये बणी में आप बैठे हो एकले, कोई दिक्कत होगी के? मैं तो आड़ै छुपूं थी म्हारे घरक्यां तै। थारे घरक्यां तै छुपे थी? हाँ। थारे घरक्यां तै क्यां तै छुपे थी? मेरा आदमी दारू पी के मन्नै मारण की कोशिश करै, उस तै डरती मैं भाज आई। मेरे माँ बाप कोनी और मेरे बुआ फूफा नै एक दारू पीण वाले गेल्यां मेरा ब्याह कर दिया। उसने मेरी जिंदगी नरक बणा रखी है। ना तो मैं मर सकदी और ना मैं जी सकदी। तो ऐड़ा छुपणा कोई हल थोड़ी है। तो आप कोई थाणा थूणा में केस करो। ये बता, ऐड़ा तो रात नै तन्नै बेरा है, कोई गादड़ फिरेंगे, कुत्ते फिरेंगे, रात नै कुकर रहोगे बताओ? कौन सुणे था मेरी? एकली लुगाई का इस दुनिया में कोई कोनी। ठीक है, जे जानवरां नै एक टाइम का खाणा नसीब हो जे मेरे जरिए, तो भी कोई बात कोनी। मैं के बताऊं? मैं जाऊं भी तो कड़ै जाऊं, ना तो कोई रिश्तेदार, ना कोई अपणा, ना मेरे माँ बाप। आप जे बुरा ना मानो तो मैं एक बात कहूं? कहो। इब आड़ै बणी में तो आप रह नहीं सकते और ना आप अपने रिश्तेदार बतांदे कोई जो आपकी हेल्प कर सके। तो मैं न्यू कहूँ था, आप मेरे गेल्यां चालो मेरे घरां। आपके घरां? पर मैं आपके घरां न्यू कुकर चली जाऊं? आपके घर के के सोचेंगे? अड़ोसी पड़ोसी के जवाब देओगे? किसने लेके आए हो? अब मैं आपने इस हाल में छोड़ भी तो कोनी सकता। कोई बात ना, आप चालो मेरे गेल्यां, बाकी मैं जाणूं और मेरा काम जाणे। बस जुकर मैं कहूँ, भाई न्यू न्यू आप कह दियो, ठीक है? बाकी मेरे घर में मेरी माँ है, चिंता करने की कोई बात कोनी। अगर उसने मैं समझाऊंगा तो जरूर समझेगी, पर वक्त आने पे। एक बार उस तै कोई सी बात कोनी बतानी, भाई तू कड़ै मन्नै मिली, के सिस्टम है। उन तै सिर्फ यही बात बतानी है कि हम पहला तो एक दूसरे नै जाणां हां और म्हारा बहुत दिनां तै अफेयर चल रहा है। बस बेटा, रोवे ना, ये आंसू बहुत कीमती सै। देख, एक तो मेरा बेटा सै, कितना बड्डा भलाई का काम करया सै। अर मैं बावली, बेरा कोन्या के के सुणांदी रही। अरे और तो और, चलो तू तो बेगानी जाई थी, पर मनदीप तो मेरा अपना खून था, अपनी कोख तै जन्म दिया है, मैं उसने ही कोन्या समझ सकी। बहुत घणा बड्डा पाप हो गया मेरे तै, अर इस पाप का शायद कोई पछतावा भी कोन्या। कुकर पश्चाताप करूंगी मैं इसका? आपका बेटा आप तै बहुत घणा प्यार करे है माँ। मैं तो उसने कह्या करदी, मन्ने जाण द्यो, जो मेरी किस्मत में होगा वो हो जाएगा। बस बेटा, जो होणा था वो हो लिया, अर जो बीत गया, देख, उसने तो मैं सही कोन्या कर सकदी, पर आगे आने वाले टाइम में मेरी बेटी ने कोई कमी कोन्या होण द्यूं। हाँ, इब नू ना कह दिए मेरी माँ कोन्या, बाप कोन्या। आज तै तेरी माँ और बाप दोनों मैं ही सूं। रोवे ना, चुप हो जा। अर बदला किसका लेऊं माँ? वो छोटी सी जान है, मन्ने बेरा है, बिना माँ बाप के कुकर जीवन निकले है। बस बेटा, चुप हो जा। बस एक कोशिश करूँ थी कि जो दुख मन्ने देख्या है, किसी और बालक ने ना देखना पड़े तो ठीक है। बेटा, मैं तो कोन्या समझी ने, अपनी ये घमंड में रह गई, अपने नशे में चूर थी, पर मेरे सारी समझ आ गई। जो काम मन्ने बहुत पहला कर देना चाहिए था, वो मैं इब करूंगी। कोई बात नहीं माँ, सब गलतफहमी है, आपका क्या कसूर है इसमें? बस मेरी लाडो, इब घणे ना रोए, मन्ने भी रुआओगी। अरे, ये चांद कड़े तै लिकड़े आज? हैं? दोनों सासू बहुआं के बीच में कितना फासला था और आज दोनों कट्ठी बैठी है। ले बेटा, इसने जाणा है? कौन सै तू? हैं? हाँ। अच्छा, बहू मिलते ए बेटा ने भूल गई? खबरदार है, बेटी सै मेरी या। अच्छा, बेटी है के? हाँ। आगी समझ में तेरे? दाऊ समझ में आगी, क्योंकि मन्ने जो सच्चाई थी ना, वो बेरा लागी, सारी बातां का बेरा सै मन्ने। अच्छा। हाँ। मन्ने माफ कर दियो, मन्ने माँ ते सारी बात बता दी। इसते क्यां की माफी मांगे सै, इसके दो रैपटां की धरूंगी मैं। सुन मेरी बात। हाँ माँ। गाम राम में रहवां हां, समाज के हिसाब ते चालना पड़े है। तन्ने उस टाइम जो सही लाग्या, वो कदम तन्ने उठा लिया, पर मन्ने भी जवाब देणा होवे है। इब धूम धड़ाके ते ब्याह करूंगी थारा। ठीक है माँ, ज्यूकर तू चाहवे न्यू होगा। अपना आगे का जीवन दाऊ एक साथ रह के बिताइयो। मैं तो बेरा कोन्या कै साल की हूँ, पर देख, एक जिम्मेदारी थारे पे और भी सै, मिंकू वाली। माँ, ना तो तू कड़िया जांदी और ना मिंकू कड़िया जांदा, वो भी म्हारा बेटा है, ठीक है? बेरा सै मन्ने इस बात का। बस फिर चिंता ना कर। हाँ, मन्ने मेरी बेटी पे पूरा भरोसा है, ठीक है ना? ठीक है माँ।